के बलदा तैं एक लोटा खून लेथस बाबूजी। जी, जी। चल ठीक हे बाबूजी, तैं तो मोर बाबूजी अस ना, जिनगी बीते ला मानहूं बाबूजी, लेकिन ना, तोला खूने चाहिए ना। हाँ। अगर तैं मोर पति के जगह ना मोर जीव ल मांगबे तब दे देहूं बाबूजी। चल ठीक हे। लेकिन पानी दे दे बाबूजी। ज्योति, ए ले। बाबूजी। दे ना बाबूजी, ज्यादा टाइम मत। बाबूजी, तैं मोर गला ल काटबे, गला ल काट ले, हाथ ल काटबे, हाथ ल काट ले। जेन मन तोर म लागे बाबूजी, तेन मेर ला काट ले, लेकिन पानी ला दे दे बाबूजी। न तोर हाथ ला काटंव, न तोर गला ल काटंव। गोड़ ला इही डहर। काय बाबूजी? निकाल गोड़। ई ले बाबूजी। ये दाई माँ! ओ माँ! आहो! ज्योति। ई दाई। ज्योति। काय बाबूजी? तैं जा सकत हस ज्योति। हाँ बाबूजी, अब तैं मोर खून के बलदा एक लोटा पानी दे बाबूजी। महूं ह ना तोर सुरता नइ भुलांव बाबूजी, सदा दिन याद रखहूं बाबूजी। देख तो भगवान, आज अइसे मैं का गलती करेंव? मोरे बाबूजी, ओखरे खून आ, तभो खून के बलदा पानी ल देवत हे। चल कोई बात नहीं हे, वो तो मोर बाबूजी हे ना, वो जेन मांगही, कहूं मोर जीव ल मांगही तभो दे दूहूं। चल जावंव, वो पानी पानी कहिके तड़पत हे। माँ, माँ। काय बेटी ज्योति? जात हंव माँ। माँ। का करन ज्योति? लेकिन तोला याद नहीं आय माँ? मोर याद नहीं आय का माँ? कइसे नहीं आही ज्योति? ए कोख ले जनम दे हंव बेटी, त ए महतारी ल दरद हे ज्योति। अउ तोर बाबूजी के बंधन म मैं बंधे हंव बेटी, मैं कुछु नहीं कहि सकंव। ले ठीक हे माँ, मैं जात। खुशी रह बेटी। हो काली काली महाकाली, हो काली काली महाकाली, काली काली अमावस की रात में, काली निकली है भैरो के साथ में। काली काली अमावस की रात है, काली काली अमावस की रात में, काली काली महाकाली, काली काली महाकाली, काली काली अमावस की रात में, काली निकली है भैरो के साथ में। ई नहीं सुनस का जी? ए जी, अइसे काहे नहीं बोले? ई नहीं सुनस का जी? सुन जी। सुनो जी, कइसे नहीं बोलत जी? सुनो जी। बोल तो ले। कइसे नइ बोलत हे दाई? उठ ना जी। ए जी। माँ। ए माँ। कइसे नइ बोलत हे दाई? उठ ना जी। नहीं, मेर कोनो काई नहीं हे। मैं कोन ला देखांव, कोन ला सुनावंव भगवान। ज्योति, ए ज्योति, का होगे बेटी, का होगे हो? पूजा, सुन ना नोनी, आ तो बेटी, आ तो। काय माँ, काय हो? लगथे ज्योति कस आवाज आवत हे। कइसे माँ, का बोलथस माँ? रोवत तइसे लगत हे, मोर मन ह एकदम उदास होथे बेटी। आज हमर दीदी रहितिस माँ, आज सुघर रहितेन महतारी बेटी तीनों झन। ते दीदी के आवाज के तस एक बार तो चिल्ला के देख तो माँ। ए ज्योति हो। देख तो भगवान, बीच जंगल में पानी पानी कहिके तड़पत रहिसे, पानी लाय तभो नइ पीस। ओकर ले जावंव, कोनो मंदिर में रो, कोनो होही ना, तेन ला बला के लाहूं अउ एकर हाथ ला छुआ के देखहूं। कइसे ना, ये तो बात करत हे ना, काहे नहीं, ओकर ले ना ककरो मेर हाथ ला छुआ के देखहूं। अउ जाय बर तो जाहूं, एहू ला छोड़ के जाय बर घला डर लगथे। हे भगवान, हे ऊपर वाले, आज मैं तो श्रद्धा से तोर पूजा पान करत हूँ। आज मोर पति ला सदा सलामत रखबे भगवान। महूं कोन मंदिर म जांव, जेन ला जांव पाहूं, तेने ला धर के लाहूं। हे ऊपर वाले, मोर पति के रक्षा कर देबे भगवान। मैं तो आरती उतारूं रे संतोषी माता के। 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 जय जय संतोषी माता, जय जय माँ। जय जय संतोषी माता, जय जय। जय जय संतोषी माता। कइसे कोनो च नइ दिखही? भैया, मंदिर म हवय तेनो मन नइ बोली। ए भैया, ए महाराज, महाराज, महाराज। का होगे बेटी ज्योति? पाँव परत हँव महाराज। खुश रहो। सुन महाराज, चल ना कनिक मोर संग म। महाराज, सुनत हस? मोर पति कइसे बेहोश हो गे महाराज, न तो बोलत हे, न गोठियावत हे, ओह ना एकदम बेहोश कस हो गे महाराज, कनिक चल ना। आज बेहोश होए हो नोनी, लेकिन अच्छा भजन भक्ति गा और तोर पाँव परत हँव महाराज, ई तो अलग से मोला घर ले तो मोर माँ बाबूजी निकाल दिस, लेकिन तई मोला मत देना धोखा। तोर पाँव परत हँव महाराज, चल देना महाराज। उठ बेटी, उठ, उठ। बेटा ज्योति, आज ये समाज के बीच में एक गणेश भगवान माढ़े हे। ये बीच में भजन गा अउ एक लोटा पानी एला ना छींच के। पानी लेगेंव महाराज, मैं पानी पिया के देखेंव, उठा के देखेंव, न तो वो बोलत हे, न गोठियात हे, न पानी पियत हे। एक कनी चल के देख ले न महाराज। अभी उठही बेटा ज्योति। ए नारियल ला छुआ के मस्त एक भजन सुना दे बेटा, अभी शुरू कर दे। हाँ। तैं नइ जास महाराज? नहीं, नहीं, उठ जा। चल, चल जा, चल। हे माता रानी, जब तो अतका दिन ले पूजा पान करत हँव माता रानी, आज मोरो पति ला सही सलामत राख देबे माँ। बोल संतोषी मैया की जय हो। बोल ठाकुर महाराज की जय हो। तैं कइसे सोही? का होगे? तैं कइसे सोही? कोन हे जी? मैं हँव। मोला सोही कहिथस? नइ सोहँव जी। देख तो, कतका भी कि मैं तोला जगात हँव, न तो तैं बोलत हस, न गोठियात हस। सोए रहे हस? सोए रहे त कइसे नइ बोलत रहे हस? कहूँ तैं छोड़ के चल देबे ना, मैं तो जियत जियत मर जाहूँ जी। नहीं जी। सुन ना। का होगे? तोर मन काबर उदास हे? मैं तोला ढुलगे दिखेंव, न तो मोर सन बोलत रहेस, न गोठियात रहेस। मांग कर गिरे हँव। हाँ। मोला कहिस, एक लोटा पानी दे दे कहिके, पानी, पानी कहिस त। हाँ। लेकिन बाबूजी का कहिथे जानथस? हाँ। एक लोटा पानी कोन देबे? त एक लोटा पानी देहूँ कहि दिस जी। सुन ना ज्योति, तैं कहत होबे, ये सोइस हे जाग गे कहिके। सुन ना, मैं तोला देखत हँव। मोला? हाँ। मैं तोला देखत हंव। सुन ना ज्योति। का होगे? तोर घर के मन ना। हाँ। ये सूरधार के संग धरा रहिसे। अतका तैं गोरी नारी हे, तभो मोर से कइसे तैं शादी बर बिहाव कर ले? सुनत हस? हाँ। सब आदमी तो उसने नहीं रहे ना। हाँ। जेन मोर माँ बाबूजी बोलिस, मैं करेंव। हाँ। अब वो अंधरा रहे, चाहे कनवा रहे, मैं तो कर लेंव ना। हाँ। जइसन मोर करम किस्मत में लिखा रहिसे, तइसन होइसे जी। सुन ना, सो के उठे ना अभी नहीं दे। हाँ। मोर सब दिखत हे। दिखत हे? हाँ। सच्ची में? हाँ। ए दाई हो। ए माता रानी दुर्गा मैया, तू लाख लाख परत माँ। सुन ना। काय हो? अब ना मोर भीख मांगे के जरूरत नहीं हे। अब ना सुख कोनो में जाहूं, कमाहूं। अब ना हमर में घर हे, ना कुरिया हे। अब कोखरो में ना कमा जाहूं नहीं, तेखर में घर कुरिया लेहूं, वही में रहिबो। सुनत हस? हाँ। तैं ओतका ल सोचत हस ना? उठ तो। एक झक तो नहीं होवय ना, एक झक से। हाँ। तहूं कमाबे, महूं कमाहूं, जइसन तोर मेर बनही, तइसन तैं कमाबे, हाँ। जइसन मोर मेर बनही, तइसन मैं कमाहूं। जइसन हमर करम किस्मत में लिखा रही ना, उसने तो होही ना। हाँ। सब ला देखत हे ऊपर वाले, ऊपर वाले के भरोसा कर, तहां सब ला छोड़। हाँ। मोला माँ बाबूजी मन घर ले निकाल दिस ना, हाँ। मोला कोई टेंशन नहीं हे, लेकिन तैं तो मोर लिए सही सलामत हस ना। हाँ, हाँ। मैं तोर चरण मा सदा दिन रहूं, सदा दिन जीहूं, अउ उही मोर मांग के सिंदूर हे जी। ओ माता रानी के कृपा होइसे, देवी देवता के कृपा होइसे, मैं देखे हंव। चल संगी देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो। देवी देवता के दर्शन ला पाबो, देवी देवता के दर्शन ला पाबो। के मनाओ, की मनाओ, मनाओ। चल भैया देवता ला मनाओ, चल संगी देवता ला मनाओ, चल संगी देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो। चल भैया देवता ला मनाबो, चल संगी देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो। चल महुआ, अब का हे कि भीखम भाई सन बहुत दिन हो गए मुलाकात नहीं होए रहिसे। अब भीखम कहत रहिसे एक दिन पार्टी वार्टी करतेन कहिके। त का हे कि अब माँ बाबूजी मन में ऐसे पैसा मांगहूं त दे नहीं, खाए पिए जात हूं कि होता, ओखर ले कुछ बिजनेस करहूं कि ना पैसा मांगहूं, कुछ बिजनेस करहूं कि पैसा मांगहूं ना, त माँ बाबूजी मन दिही। अब भीखम भाई संग वादा भी करे हंव ना, त ओकर वादा भी पूरा कर दूं। जल्दी जा भाई। बाबूजी। का हो गे बेटा? हवा घर में का? हाँ, हवन। अउ माँ हे? वो हवय। बला ना थोड़ा। ए, डोकरी। ए डोकरी। का डोकरा? ए दे लइका हा काय कहत हे? का रे सीताराम? का हे माँ, महूँ ला अब अतका बड़ हो गे मोर उम्र हा। हाँ। है ना? हाँ। त मैं का कहत हँव, कुछ काम धंधा महूँ खोलतेंव कहत हँव। धंधा पानी? ए हा कहत हे डोकरी। हाँ। हाँ। धंधा पानी कर लेतेंव। हाँ। त नइ बनतिस का बाबू? अइसे भी कहत हे डोकरी। हाँ। त लइका ह अब जवान तो हो गे हे, है ना? हाँ। त धंधा पानी करे के लिए तो हवय, त पूछ ले का धंधा करही ते, ओ हिसाब से पैसा कौड़ी दे देबो। कस बेटा? हाँ? ओतका दिन ले धंधा पानी बात ल नइ करेस गा। हाँ। त कब ले बड़े हो गे, कब ले सियानी करे धर ले? अब का हे माँ, अब तोहू मन देखत हव मोर उम्र ला, है ना? अउ तोहू मन सियान हव, तोहू मन ला अपन आप में समझदारी होना चाहिए कि सही। कतका दिन ले मोर लइका अइसने रही। अब तुमन नइ बोले, कम से कम मही बोलत हँव, कुछ धंधा पानी करना हे अइसे टाइप से। त का करँव मैं बेटा, जानथस? हाँ? तैं का धंधा करना चाहत हस बेटा? मैं हा? हाँ। फैक्ट्री कुटरी कुछ डालहूँ कहत हँव माँ। ए हा कहत हे डोकरी, अभी हमर मानिक चौरी म गुड़ फैक्ट्री हवय, जानत हस ना? हाँ। त ओती गन्ना के बहुत राज हे, अभी मांग हे। हाँ। त गन्ना बर फैक्ट्री खोलतेंव बाबूजी, अइसे कि कहत हे। त सीताराम, हाँ? कतेकन लगही बेटा पैसा? मोला? हाँ? अभी तो कम से कम 6-7 लाख में हो जाए बाबूजी। 6-7 लाख? हाँ। ले तोर दाई ले पूछ का कहत हे। हाँ? सुनत हस सीताराम? हाँ? का कहिथे बेटा, सुनथस का? बता ना। आसो 85-85 गन्ना नइ डाले हन बेटा। हाँ? 0-85 डाले हन। हाँ? अब ओमा के पैसा ला बेच, गन्ना ला बेच लेबो, ओखर बाद पैसा ला तोला देबो बेटा। सुन ना माँ। हाँ? का हे कि अब ये सीजन आने वाला हे 2 महीना के बाद, त हाँ। कुछ कुछ अपन उठा पटक करके ना, खेत से लोन वोन लेके हाँ। फैक्ट्री में डाल देते त दूसर में भी बेचे लेगबो ना। हाँ। वो 250-300 से ऊपर नहीं जाए, अधिक हाँ। चढ़ जाथे 400। हाँ। अब अपन खुद के बिजनेस करबो त ओमा ज्यादा लाभ रही माँ। त तोर नौकरी करबे कि बिजनेस करबे? नहीं, मैं नौकरी नहीं करँव माँ। हाँ। खुद के बिजनेस करहूँ कहत हँव मतलब। ले त ये विषय में तोर बाबूजी ले बात कर ले बेटा, ठीक हे? ले चल, ठीक हे। बाबूजी। हाँ बेटा। त अभी कम से कम 6-7 लाख दे देते बाबूजी। 6-7 लाख? हाँ, हाँ, 7 लाख दे दे। 7 लाख दे दँव? हाँ। अच्छा। डोकरी, आ तो। काली जुहर बैंक ले निकाल के लाए रहेंव 8 लाख रुपया। हाँ। तोला धराए हँव। हाँ। ओला लइका ल दे दे। हाँ। अपन सामान सट्टा बर जाहय। ठीक। ठीक हे? हाँ। अउ खंगही बेटा। हाँ बाबूजी। त आके अउ बताबे। ले चल, ठीक हे बाबूजी। 10-10, 15 तोला के मासा के इहे पहिरे हे बेटा, लाकेट आठ ठन। हाँ, ले चल, ठीक अउ कम से कम 80 तोला के मैं चूरा पहिरे हँव। हाँ। अउ 90 तोला के हाँ। रुपया पहिरे हे। अउ वो कम खंगही त घर के परचा पट्टा हे, तेला ले जाबे बेटा। तोर लिए जान हाजिर हे रे, एक्के झन मोर औलाद हस रे बेटा। ठीक हे बाबूजी। ठीक हे? हाँ। त एला भी 7 लाख रुपया नगद दे देवो। हाँ जी। बेटा। हाँ माँ। ए ले। ले चल, ठीक। अउ खंगे बढ़े होही ना? हाँ? तब बताबे। ले ठीक हे माँ। अरे पीना है तो जीना है। बाबूजी मन डहर ले पैसा तो पा गे हँव। हाँ। है ना? अब तो पूरा ऐसे ऐसे हे, चाहे बिजनेस हो, चाहे जो कुछ भी हो, है ना? हाँ, तो पीना है तो जीना है, 24 इंच का सीना है, पीना है तो जीना है, 24 इंच का सीना है। मोरे गाँव के मीना हे, ओ पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करिश्मा हे। पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। पीना है तो जीना है, 24 इंच का सीना है। पीना है तो जीना है, 24 इंच का सीना है। मोरे गाँव के मीना हे। पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। अब भीखम भाई अउ रूपलाल भाई तो वादा करी डरे हँव। भीखम भाई। हव गा। अब आ ना भाई, तोर संग तो वादा कर रहे हँव दोस्ती यारी मा। त भाई, 2 महीना हो गे, एको दिन दारू नइ पियन बइठ के। है ना? हाँ। तरसा चोला हे। तरसथे भाई। अउ रूपलाल भाई ला घलक बला लेना। काहे? अब दुए झन म मजा नइ आय यार, अब वो दोस्त हे यार। आ ना भाई, रूपलाल भैया, वो दिन पिपरिया म बइठ के पियन, तेने दिन के पिए हन। आ जा, आ जा। बइठेच नइ यार। हाँ। त सुन ना भीखम। हाँ। अब अभी तो भट्टी बंद हो गे। हाँ, हाँ। है ना? अब ब्लैक म मिलही। भाई, ब्लैक म मिलही। त सुन ना। हाँ। ए जितेन साहू में मिलथे कहत रहिस। हाँ, हाँ। त ओखरे में पता लगा लेथन। लगा लेथन भैया, ओखरो में पीना हे हमन ला। है ना? हाँ। जितेन ल पता लगाथन। हाँ। जितेन। कइसे जी? हवच का घर म? हाँ, हवँव तो भाई। अब सामान मिलथे कहिथे तोरे में। हाँ। त हवय एक आध ठा। तुमन ला कोन कह दिस जी? अरे सुने हन काय हरे भाई। अइसे का? हाँ। नहीं, ठीक सुने हव गा, हाँ। त कम से कम दू ठा मिल जाय। मिल जाही ना जी। अइसे? त का? त दू का रेट लगाथस? अब देख भाई, रात बिकाल के काम हे। हाँ? आज तो महूँ कवर्धा ले लाथँव। हाँ। सुने? हाँ? हाई फाई हे भाई। हाँ। भीखम। ओए। हाई फाई हे कहत यार। अरे कतको रहे भाई, अब बात हो गे हे। लहुट के जान नहीं। मुड़ ला मुड़ाना हे, छुरा ला खड़े रहा। तोरो कहना ठीक हे, ओइसे पैसा भी धरे हे। हाँ, हाँ। है ना? हाँ। चल ठीक हे, ले चल दू ठा दे दे। दू ठा देंव का? हाँ। पहिली 2000 दे भाई। 2000 दे। 2000 दो। तब भैया। अतेक सस्ता घलक झन लगाना भाई। नहीं, देख भाई, अतका टाइम म कभी मिला नहीं जी। हाँ। तो माथा मुड़ पिरा दे, सुबह 10 बजे ले गोरबे। अब मैं देखत हँव, इहाँ 4-5 बजे रात कन तोर दुकान खोले बइठे, तो सोए रहिथे ले उठत हँव। हाँ। तो थोड़ बहुत म थोड़े दिहूँ जी। ले चल ठीक हे। हाँ, चाहिए तो बोल। ले चल ठीक हे, दे तब। देंव का? हाँ, हाँ, ठीक भाई। का हे, हमार में ना लोकल सोकल माल नहीं बेचन जी। हाँ। हमन शेरा वाले हन। तेखर सेती ना शेरा सर पैसा भी लेथन। अइसे? हाँ, त जी, शोले वोले के जमाना गय भाई। अइसे? कहाँ तुमन शोले के जमाना में हव गा? ले चल। हाँ, ए ले। भाई पकड़ यार। कम से कम गुरुजी डिस्पोजल तो दे दे। हाँ, मिल जाही ना भाई, दे देथँव ओला। हाँ, हाँ। चल ठीक हे। हाँ, देथँव। चना मना। ए ले, तोर पकड़ भाई पैसा ला। हाँ भैया, हाँ। बाकी ल वापस कर देते। हाँ, नहीं, एमा काऊ कहाँ हो यार, डिस्पोजल हे, ओइसने दे दे, प्रेम व्यवहार मत बोल तुमन, हाँ। अइसे? हाँ? कम से कम गुटखा उटखा खाए बर दे देते। लेना चाहिए, अउ बाद में नहीं होगा। ले चल, ठीक अब बन जाही, है नहीं? भीखम। ओए। अब फेर कहाँ अंते जंते जाते हैं यार। हाँ। अही में बैठथन सीधा। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। ले चल, ठीक है, ले बैठ। बैठ जा। ले न बना ना भाई। हाँ, हाँ। भाई, 2000 म ले हन त सहीच के हरय गा। 2-3 हजार लगे त सहीच के हरय, तभे तो 2000 पैसा दे हन। थोड़ा जल्दी करिहा भाई, का हे हमार गांव में थोड़ा पुलिस उलिस मन थोड़ा आत रहिथे। हाँ, हाँ। है ना? हाँ। बना के भीखा। हाँ। मारबो। बन गे दे, बना दे पेग ला। हाँ। हाँ, बस ढारे भर के काम हे। ले चल, चल। चेस उस कर लेथन, ओकर बाद फेर। बहुत दिन, 2 महीना में बैठे हन भाई तोर संग। अरे। वो पिपरिया में वो दिन बैठे रहे, वही दिन के बैठे हन तोर संग। है ना? हाँ। अब वो दिन यार तोर में रहिस पैसा, तैं कर रहे खर्चा। हाँ, हाँ। है नहीं? हाँ। अब महूं तो कहे रहे हों, भीखा भाई बैठबो इसे। नहीं, नहीं, सही बात है। है नहीं? हाँ। आज दोनों झन बैठ गए। नहीं, नहीं, सही बात। है ना? हाँ। ले चल तो फिर मारबो। चलो। चल। चल। आँखी उखी मत मूंदबे, काहे सेरा थोड़ा हिसाब से पीना है। हाँ, हाँ। ओ पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा। पी ले, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा। यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी। पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर रानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जानी। यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी। पी ले, ओ मोर राजा, पी ले, ओ मोर जानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर जानी। भीखा। ओए। वो डिस्पोजल ला कम से कम रख ना। अउ? आगे चल के भविष्य में काम देही। नहीं, नहीं, सही बात है। है ना? रख लेथन भाई, रख लेथन। हाँ, तैं अपन ला एक तीर में रख दे रहा। हाँ, चिन्हा हवा वइसे। हाँ, अलग-अलग कंपनी के। सुनथस? हाँ। अब पीट रहे हैं। हाँ। है ना? हाँ। ताश उस खेलते हैं यार। त चलना त भैया? हाँ? चलना त का? फिर पैसा नहीं है भाई मोर में यार। पैसा मैं रखे हंव। हाँ। है ना? हाँ। अब का हे, रमेश भाई खिलाथे कहिथे ताश। हाँ, हाँ। त ओखरे में जाते हैं रमेशे में। हाँ, हाँ। है ना? हाँ। ले चल, ठीक है। हाँ। रमेशे में चलथन। हाँ। जितेन भाई। हाँ भैया। ताश उस मिलथे यार तोर में? मैं तो सबो चीज होथे यार हमार मेर, लेकिन अब तुमन रात बिकाल कर निपोट परेशान करथव यार। काय किराना दुकान है तब तोरे में मिलही कि? ऐसे का? हाँ। हाँ, ले तो बैठ, तू थोर बहुत में मैं नहीं खिलाऊं यार। ऐसे तहूँ खेलत हस का? 2, 4, 500 वाले काम नहीं करंव मैं। हाँ। सीधा ना, हाँ। 50,000, 70, 80,000 एक बार में एक साथ काटना है, एक बार में। अइसे? तब तो खेलव भाई, हाँ। ले चल, ठीक है, ले त। आ वइसने खेलहू तब खेलव, नहीं फिर जाओ भैया, मोर नींद ला डिस्टर्ब मत करो, हाँ। अब खेलना है का है यार? खेलना है का है? अब अतेक अतेक पैसा धरने के दरी थोड़े हार जाए। अइसे ना? हाँ। ठीक है, फिर बैठो ता जी, मैं फिर फेंटत हूँ। ले न, अही में रहना ता फिर बनही अब। वही में आओ का? आओ, आओ। बाहरे मार लगही का? त गा। ले आत हूँ। पलथी आके बैठबो गा। बैठ ना यार भीखम। हाँ, हाँ। ले, लेवा बैठा भाई, ले। चला। हाँ। ए भाई। हाँ भाई। हमन ज्यादा टाइम ले हाँ। खेला नहीं। सीधा ना do die खेलना है, हार या तो जीत। एक बार काटो जी, हाँ। आर नहीं पार। हाँ। काबर महूँ 4-5 दिन होगे उसनिंदा हँव यार। एक बार में मजा नहीं आय गुरुजी, कम से कम एक आध दू खेप अब खेला। अइसे? एक बार में का मजा है। ले चल, ठीक है भाई, चल, ठीक है। मन के एक आध दू पारी है ना? हाँ, ले चल। हाँ। बस देख भाई, एक बार तोर, एक पारी तोर। ले चल, अब तीन आदमी हन, हाँ। है नहीं? हाँ। अब दू बार काटना है, चाहे ए पार हो, चाहे वो पार हो। पार हो। ले चल। है नहीं? हाँ। हाँ। 3 लाख है भैया। होगे ना? हाँ, 3 लाख। ठीक है। आज तक दहला नहीं मरे, त आज कइसे मर जाएगा? ओ, हाँ भाई। नहीं यार, भीखा। होगे भाई। हाँ। कुछ पाती होती, दबाथे का यार? का बताओ? अब तोर नंबर तो खतम होगे भाई। हाँ, हाँ, है ना? हाँ, हाँ। ले ना, अब चल, ठीक है। एक बार अब तहूँ 50 काट ले। हाँ। हाँ, हाँ। है ना? हाँ। भाई 50 होगे। हाँ। एक बार तोरो 50 हो जाए। हाँ। तब फिर थोड़ा काम है महूँ ला। ले, चल, है ना? ठीक है। हाँ। हाँ। ले जी काट। रुक जा, रुक जा, इसला मत काट। बाहर आहे। हाँ, जइसे तुमला काटना वइसे काटो जी, हाँ। तीन पत्ता करके काट त बाहर आथे तास। ए दे, हाँ। तीन पत्ता करके काट दे। है ना? हाँ। ले ना, ठीक है, का होगा, बाहरे जावा जी, मोला कोई दिक्कत नहीं है। हाँ, ले चल, कम से कम होवे तो खेल, हाँ। ले चल, 4 लाख लगे हैं। हाँ। चार का? चार, चार। चार लगे हे ना? हाँ। हाँ, बहुत पाछू नहीं हटव जी, टेंशन मत ले, हाँ। पात गया रे भैया, 3 लाख ला। हमर किस्मते फूट है भाई। तो का करी? होगे भाई। है ना? हाँ। है ना? हाँ। होगे ना, तुम्हार मन संतुष्ट होगे ना? हाँ। खेल डरेव ना? हाँ। है ना? आओ, आज जात रही हो, अइसने? अब आज जात रहिबो तब। है ना? अउ कभी जरूरत पड़ही त आए हो जी। हाँ, हाँ। है ना? हाँ, बिल्कुल। अब मैं बैठे हँव। अब चालू कर दे त तो फिर। है ना? हाँ। अरे मैं नानमुन हँव जी, बहुत खेलात हँव। हाँ। हाँ। ठीक है। हाँ भैया। अब तो हार गए 7 लाख पैसा भाई। हार गए। अब हमर मेर गुटखा खाए बर पैसा नहीं है। हाँ, हाँ। है ना? हाँ। अब कइसे करे जाए, घरे जाबो त बनही। तो भाई घरे जाए त बनही भाई, कहाँ लानबे? घरे जाए। हाँ। चले चलथे। हाँ, हाँ। घर चलथन। हाँ। ए टूरी सबितरी, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। ए टूरी सबितरी, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। ए टूरी सबितरी, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। ए टूरी सबितरी, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। ए टूरी सबितरी, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। ए टूरी सबितरी, तोर मया म मैं हा दीवाना हो गेंव। डहर जात हंव भाई। नहीं, त एके संग जाबो त माँ बाबूजी मन जान डरही। हाँ। है ना? हाँ। हवय वो थोड़ा। हवय ना? हाँ। तोर बाबू बिचारा का करबे, घिस ना देथे। हाँ, हाँ। हाँ। वो बिन हाथ गोड़ के। हाँ, हाँ। है ना? हाँ, त मैं जात हंव। हाँ। अउ फेर काल जुहर फेर मिलबो, ठीक? ले चल, ठीक। हाँ। बाबूजी। हे राम, राम, राम। नशा भी कइसे लगत हे? सीताराम। नशा म थोड़ा गुमगुमी लगत हे। मोर बेटा लागे तइसे लगथे वो। मानिए बाबूजी। ओ डोकरी ओ। ए बाबा, मोर डोकरी ल देखेस का गा? का बतावंव गा, एला काट लो फिर छोड़ दंव, अइसे लगथे। देख बाबा, ओला केहे हंव, तैं घर म रहिबे वो, बेटा सीताराम ह अभी फैक्ट्री खोलहूं कहिके हे, त लाही कहिके, अब कब खन ये गली, ये गली, वो दुवारी, ये दुवारी जाथे बाबा। हाँ, अइसे का पता बाबा, कहूँ लाइन मारत हवे त यार। ए डोकरी, धराटा। बाबूजी। धराटो। सुन ना, माँ हे तेन तो हर चीज पहली मोर में आता है। हाँ। सुनथस बाबूजी? हाँ बेटा। तुमन 7 लाख दे रहे हो मोला। हाँ। है ना? ओमा आधा, आधा सामान आइस बाबूजी। आधा सामान हे? आधा के ओखर आधा सामान हे। ले देखत हव ददा हो, 7 लाख रुपया म आधा के आधा ह अइसे कहात हे ना ददा? हव। ए डोकरी। काय जी? ये टूरा हमला अइसने म बर्बाद कर देही का वो? 7 लाख रुपया म के आधा के आधा ह आ हे कहात हे, भरपूर नइ होय कहात हे, मतलब ट्रक म नइ आय कहात हे। का करबे, चढ़ात हवा त मुड़ी म। त अउ कतेकन लग जाय बेटा? मैं का कहत रहेंव जानथस बाबूजी? हाँ। थोड़ा का हे, लंबा इधर लगही। हाँ। त सीधा खेत खार के परचा उरचा दे देतेंव। हाँ। अउ घर के जेन हे ना, हाँ। तेला दे देतेंव। ले ना, ठीक हे बेटा। का हे, ऑर्डर करे हंव, पैसा ला अब दे रहे हंव, हाँ। 7 लाख ला। हाँ। अब खोलने छे कहिके। हाँ। है ना? ले ठीक हे बेटा, तैं उमड़ गे हस ना, हाँ। खोलहूं कहिके, हाँ। त तोला 7 लाख का, हम तो 2 करोड़ अउ देवत हन गा। का हे, सुन ना। हाँ। मोर एक मतलब हे बाबूजी। हाँ। फेर का के ओतका दूर ले आए जाए लगथे। हाँ। है ना? हाँ। त एकर सेती ना, हाँ। सीधा खेत के परचा पट्टा पूरा दे देतेंव। त फोन पे करहूं त नइ बनही का? त परचा थोड़े फोन पे चलही बाबूजी। अरे, परचा तक आजकल ऑनलाइन हो जाथे ना गा। चल ठीक हे, हम तोला देवत हन। हाँ। काय जी? हाँ। रुपया निकाल, रुपया तक ला दे, अउ मैं अपन चूड़ा तक ला देवत हंव। ठीक हे वो? हाँ। ए सीताराम। हाँ बाबूजी। आ तो बेटा। ए दे। हाँ। ए हा। हाँ। कम से कम हाँ। पर्चा वर्चा करके 25 एकड़ के पर्चा। हाँ। अउ तोर दाई के रुपया। हाँ। अउ ये 60 तोला के मोर चूड़ा। हाँ। ये सबो कम से कम नहीं कहूँ तो 8 करोड़ के हे बेटा। ले चल, ठीक हे बाबूजी। ये ले। हाँ। जा। ले चल, आशीर्वाद। ठीक हे। ए, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ। ए, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ मैं। मैं तो दारू पीहूँ रे, टूटा के आंख ले दारू पीहूँ। ए, दारू पीहूँ रे, टूटा के आंख ले दारू पीहूँ। ए, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ रे। ए, दारू पीहूँ, दारू पीहूँ, दारू पीहूँ रे। मैं तो दारू पीहूँ रे, टूटा के आंख ले दारू पीहूँ। मैं तो दारू पीहूँ रे, टूटा के आंख ले दारू पीहूँ। भीखम भाई घर म नइ हे का गा? हवच ना? अब चला ना यार, मिल तो गे फेर। हाँ भैया। सुन ना। हाँ। हमन तो आ गे हन। आओ। अब का हे, अब जेन भी रहिस घर के परचा वर्चा, हाँ, हाँ। सब खेत खार के, हाँ। माँ बाबूजी के गहना, हाँ, हाँ। अब सब ल रख के आ गे हन। हाँ, हाँ। है ना? हाँ। त मैं का कहिथंव? हाँ। अब वो दिन तो हार गे रहेन। हाँ। अब किस्मत के खेल किस्मत ताय, आज जीतबो भैया। है ना? एक दिन हारथे तेन एक दिन जीतथे। ओ कहे आए यार। कहे आए हे। सुन ना। हाँ। चल फेर जीते में जाथन, का खेल लेथन। खेलथन, हाँ। तेखर बाद फेर। फेर। रम्मत गम्मत। हाँ, हाँ। बैठबो। हाँ, हाँ। है ना? हाँ। जितेन भाई। हाँ भैया। हवा गा? हाँ, हवा घरे में तो गा। दे न यार, एक ठा सामान होही त। अरे यार, पहिली कल तुमन दे नहीं हव, अउ फेर मांगे लागे। ले न भाई, देबो तो यार। त पहिली के अउ बाँचे हे ना जी। अरे भाई, तो रेगुलर ग्राहक हन यार, अइसने मत कहे। त ठीक हे, देबो, देबो, कब होथे जी? देहू तब तो। ले चल, ठीक हे। हाँ। ए तो बियाजे मोरे महूँ कर्जा करके लात हँव जी, बियाज बहुत हो गे तुँहर। ए मोर माँ के ना। हाँ। हाँ। जतका तोर लागत हो ना, हाँ। तेला काट ले। हाँ। अउ एक पउवा दे दे भाई। अरे यार, तो अतका म तो तुँहर वो पहिली के पुराना नहीं पूर्ति होवय। अतका म नहीं होवय। कहाँ होवय जी, पूरा बियाज ला देख ना, तिगड़म चगड़म पूरा चले बियाज हा। अले चल ठीक हे, ए मोर बाबूजी के ना चूड़ा भी हे। आ त एहूच म कम पड़त हे। एहू कम पड़त हे जी। ले ना यार, काम चला ना अभी। आ त ठीक हे ना जी, काम चलाए वाले नहीं होय जी, पुराना पहिली दे ले तब मिलही। अइसे? त यार। कतका कन हे त? अरे यार, पूरा 5 लाख हे। 5 लाख? त? ले चल ठीक हे। अब 5 लाख त जोड़ ले बियाज ला जी। अब चक्रवृद्धि बियाज चलथे हमर इहाँ जी। ले चल ठीक हे, ए 5 लाख के एला धरत हे। हाँ। अउ ए तोर बाकी बियाज के। हाँ। अउ एक ठन दे भाई। ये तो वही सब सिरा गे यार, अउ तुमन एक ठन मांगथव यार। का कंझट करथस यार, तैं यार भाई। अरे यार। रोज पीथन एकरे में के, अउ देख ले खरेला। चल भाई, तुमन अब काय पुराना ग्राहक ह। सुने, अब ओखर वजह से ना प्रेम व्यवहार म दे देथंव भाई। अब लेकिन अगले बार यहाँ भाई पैसा वैसा लेके आहू। दुकान ला चमका देन हमी मन पी पी के। अरे नहीं तो का होगा जी, अब अगले दरी ना हाथ धर के आहू जी, है ना? ए प्रेम व्यवहार म दे देंव, काय पुराना ग्राहक ह तुमन मोर, है नहीं? हाँ, हाँ। हाँ, चल ठीक। चल भाई, भीखम पहिली मार लेथन, तेकर बाद फिर खेलबो। हाँ, हाँ। है ना? हाँ। ले चल भाई। चल। चल बना भैया। तोरे से बनथे यार, तहीं बना भाई। बनथे ना? हाँ। हाँ। अभी अभी दारू ना भैया, एकदम न्यू क्वालिटी म आथे लेकिन। अरे कैसे करबे? हेलो। रुक जा बे, आय चालत हंव, फेर मोर म कम दे कि दे भाई। ले न चल, ठीक हे। आधा पाव पिया दे गोलू मोर, बेवफा के गम भुलाना हे। आधा पाव पिया दे गोलू मोर। वफा के गम भुलाना हे। आजा पाँव पिया के मोला, बेवफा के गम भुलाना हे। सुनथस? हाँ। अब पीट डरे। हाँ। है ना? हाँ। अब चल ना यार, खेत के पर्चा उर्चा तो रखे हँव। रखे ना? हाँ। ओ दिन के ल सुनबो भाई आज। हाँ। आज मड़िया के बैठना हे आज। है ना? हाँ। ले चल, ठीक हे। हाँ। जितेन भाई। हाँ भाई। वो दिन तो खेले रहेन यार, हार के चल दे रहेन। हाँ। हाँ। अब देखथन आज का हे किस्मत मा। अइसे का? हाँ। तब फेर खेलहू का जी? अब चला न यार, खेल लेथन। अइसे का? हाँ, ले अरे चला। यार, रात बिकाल का तुमन बहुत डिस्टर्ब कर देथव। त हमर अतके में जमथे यार भाई। अइसे ना? त पुलिस उलिस ले डराथे ले भाई, हाँ, ये मुंह कान ला धो के आत हँव भाई, हाँ। हाँ, हाँ। हाँ, त सीताराम, फेर आ गेव गा? हाँ। अइसे का, सुन ना। हाँ। ए दरी मैं तो अउ वो दरी आय तो 4-5 दिन के उसनिंदा रहे हँव। हाँ। अरे तो मैं तो 15 दिन के उसनिंदा हँव जी। सुने, ए दरी ना एक के बार करबो यार। काबर का लगातार तुँहर नाचा चलत हे। अरे बहुत ज्यादा यार, बहुत झन कुछ हव। ओही सेती तोला ज्यादा हो गे हव। है ना? उसनिंदा? हाँ, हाँ। हव, हव। ले चल, ठीक। त एक के बार ए दरी काटबो भाई। अउ का रखे हव जी? सुन ना। हाँ। अब आए हन त दूनों भाई काट लेथन यार। काका। अइसे का? हम ओ दिन हारेन भाई, वापस ना त का रखे हव आज जी? ओ दरी पैसा नकद कैश धर के आय रहे हव। इधर खेत के पर्चा हे ना। कतेकन के हे जी? ये हे 25 एकड़ के। 25 एकड़ के का? काका। चल, 12.5 12 दू खेप म करबो। हाँ, हाँ। बन जही ना? हाँ, हाँ। अब ओइसनेच करबो बनी भाई। हाँ, हाँ। हाँ। काबर का तोरो लगातार कार्यक्रम चलत हे। हाँ, हाँ। है ना? ले चल, ठीक हे। ले भाई रे। भैया रुक जाबे, टीटी मार के फीस ले के काटबे। हाँ, ले कार अंदर अंदर जाथे ना। ले चल, आप बहुत तो पुराना खिलाड़ी फेस ले, फेस ले। है ना? हाँ, हाँ। नानपन के हमर वही धंधा चाची। हाँ। तहूँ फीस ले, फीस ले। हाँ, हाँ, बिल्कुल। वाह, मैं कइसे नहीं फेंसहूँ जी? हाँ? ले बाबू रे, काट। ले चल, ठीक हे, ए 12.5 एकड़ के है ना? दाम लगे हे। 12 नहीं भैया, 12.5 यार, बाद में फेर धोखा हो जी, हाँ। 12.5 कहा था। हाँ, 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 वही बात हे ना जी, ता। ले, ये दे, नहा ला। ठीक से भैया, बाहर आए। देख ले। ठीक से, काबर? देखेस ना सीताराम, दुए माले तीसरे नहीं फेंके लगी जी। अब कइसे करबे, तोर किस्मत हे, कइसे हाँ ना, पुराना खिलाड़ी हे ना। हाँ। अब रहा ना, हाँ। मैं देखत हँव गा इधर का। हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ। कहूँ देख ले। हाँ। ले बाबूरा, तहूँ काट ले भाई रे। हव। चल। हो गे ना? हव। हव। ले देखा। ए हा गा। हाँ। तैं मार देबे का कहाँ तोला मैं। अइसे ना? हव। ले ना, अभी दिख जाही गा। सुन ना। हाँ। 12.5 खेला हे। हाँ। अउ एखर ददा घलो लगे ही पार। अइसे? हव। आ त ले ना, अउ मंजूर हे जी, घर मा ही गाय गरुआ मन ला पैरा उरा भूसा देत रही। हाँ, हाँ। करना हे त अइसे भी कहूँ तो नौकर के अइसन जरूरत हे, हाँ, हाँ। है ना? हाँ। हाँ। हो गई बात, साहब, मर गए भाई, देखे चाहे ना। अब कैसे करो भाई? अब धोखाधड़ी वाले काम नहीं भाई, है ना? गए भैया। अले चल अब उठबो भाई, अब ए ले भाई, पर्चा पट्टा धर ले तो। हाँ, बिल्कुल भाई, हाँ, हाँ। दादा बर गाड़ी आ जाए भैया। हाँ, ले नौकर बर मैं गाड़ी उड़ी धर के, हाँ। हाँ। अब का हे, बाबूजी घर में हे, माँ मन हे। हाँ। अउ जाके बता देबे। हाँ। अब मैं ह ए स्थिति में कहाँ जा सकूंगा? पूरा संपत्ति कहाँ जाथा तैं ह? मैं हूँ कोनो बनी बूता म निकलहूँ गा। वाह। त तुमन तो एकदम यार पूरा अरबा खानदानी मंडल हो जी। ए देख निकल के मंडली गिरी हे। वाह, कनक में तुमला काय फरक परही? अब ले न चल, ठीक हे। अब तैं ह का हे, बाबूजी भी लगा दे हैं। हाँ, हाँ। तो थोड़ा जाके संपर्क ले, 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 ठीक हे। हाँ, हाँ, ले भाई, हैं? हाँ, हाँ।